टूरी कहीं के, एक बेरा म लीपत तक न बने तुमला। अभी मजा आएगा ना भिड़ू। मर गस कि जी गस रे? पता नहीं रे। तो संगवारी हो, सब झन ला जय जोहार। तो देखा भाई, वीडियो अगर अच्छा लगे होही तो लाइक से लेके कमेंट, शेयर जो करने हैं कर देहू, लेकिन वीडियो आगे तक वायरल होना चाहिए। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ना भाई, काहे नहीं कर रिहा हा तुम? तोर आँखी में ना दिखे टूरा, लीप रिहा हन हम। असने गोबर लीपथे? मैं दिखाऊं का एक बार लीप के? अच्छा। आ तो लीप के दिखा। ए भाई, यहाँ पटी बैठ तो तना। लीपन दे भगदू। टूरी कहीं के, एक बेरा म लीपत तक न बने तुमला। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए टूरी, तनक जोर से लीप, खाना वाना खाए के नहीं आयस का घर से, हाँ? तनक हाथ वाथ ला जोर से चला अइसे, या देख या। या पानी ले दूर टार तो तनक, या पानी ले दूर टार। पूरा अंगना ले पर गे। पूरा अंगना ले पर गे। एक काम करा, तुम लीपा, अब मैं घर भगथों ना। ज्यादा अउ भग भग भग, बहुत लीप डारे। भगथों, वैसे भी मोर घर में काम है, वरना मैं तो तोर पूरे घर से छानी वानी सब ला छाय के जात हूँ इकट्ठे। दाई, मोर पूरे गोबर ला उसराय डारिस टूरा कहीं के। नहीं टूटे कभू गा। दौली लाल फूल डोंगरी मा फूला, मायावारी तोर चेहरा नजर मा झूले वो। तोर सुरता, दीदी तोर सुरता, तोर सुरता बाई जादे रवा बाई हाय तोर सुरता। कहाँ मर गए सबके सब? धान में नहीं लगाए नहीं बेटा। अच्छा। तै का नहीं आई मोर मुंह देखे ला हवस, तै भी जा धान काटे ला। अरे मैं यूट्यूबर हूँ अम्मा, त मैं धान वान लुने ला नहीं जाए करूँ। अच्छा। मोला ये सब चीज शोभा न देवे। तब मोर फैन काय कही कि एला इतना बड़ा यूट्यूबर बनाया है ना, ये धान लुनथे कही। मैं ये बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकूं, मैं नहीं जाऊं, मतलब नहीं जाऊं धान लुने ला। ए जाऊ तनो खिसियाबे। बता। दूसर के घर में लीपे ला जाथस, घर में धान कटाई होथे और यूट्यूबर के बहाना बनाथस अभी। या तोर यूट्यूबरगिरी कहीं और जाके दिखाबे। मजाक ला मजाक की तरह लिया कर, ज्यादा दादी मम्मी जइबा न कर। चुपचाप बेटा धान लुने ला भग जा, नहीं इतना मारूं, इतना मारूं, उठ लगा नहीं पाबे। इतना बड़ा धमकी आज तक मोर बाप ने ना और तैं देथस। हाँ देख, हम कान कर लेबे त तैं। कच्चू नहीं करो, जाथों धान लुने ला। मर गस कि जी गस रे? पता नहीं रे। टूट गे रे, मोर कमर टूट गे रे। मैं कैसे करके सोहूँ, कैसे करके खड़े होहूँ रे? मोर कमर टूट गे रे। कैसे भैया, यहाँ का नइ करथा? तोर आँखी फूट गए रे, तोला ना दिखे का? हम धान काट रहे हैं। दिखथे भैया, लेकिन पूछे ल आए हूँ। अरे, कहना क्या चाहते हो? अच्छा भैया, तुम कैसे आए हा? कैसे आए हा? पैसा दे के बुलाएन रे, बनिहार आदमी आन रे। पैसा दे के बुलाएन। पैसा दे के बुलाएन? महीच आंव रे, मोहिच ला कोई पैसा न दे करे रे। मोर दुश्मन घरे में हे और कोई नहीं है। ठीक नोनथों ने भैया, अइसेच आय ने? हाँ, हाँ, अइसेच नोनथे, नोनते जा। अच्छा भैया, मोला एक बात बता, मोला समझ में नहीं आ रही है यार, कि धान आय का चारा आय? हाँ बेटा, इच के मारे कहत रहूँ ढोरन ला देखा देखा कह के, अब खवाए डारा, अब नोना चारा ला। अच्छा भैया, सुना तो, चुनाव उनाव के माहौल चल रही है, ऐसे आचार संहिता निकलिस लगिस हे, है ना? ता का हाल चाल हवे चुनाव उनाव के? घर से बाहर निकलथा का नहीं आचार संहिता के वजह से? भाई, मैं घर से बाहर निकलथों, मोला गांव से बाहर नहीं जान दे। यार, मैं दुनिया से निकलना चाहता हूँ, पता है, तुम तो घरे से बाहर निकलथा, मैं तो दुनिया से निकलना चाहता हूँ। ये दुनिया वाले ला जगाना चाहता हूँ कि चुनाव चालू होने वाले हे, तो अपन सरकार बिल्कुल अच्छा से चुन के बनाहू, है ना? कहला कि बार बार न बने करे, 5 साल में एक बार बनथे सरकार। ऐसे सरकार बनाए जेन मोर धान नोनाए में काम दे दे। हाँ यार, सही कहत हस, सरकार अच्छा बनाना चाहिए, यह साल अच्छा बनना चाहिए सरकार। अबे, अबे, ये खेत में तो एक बिराम के धान नहीं है भैया, काहे ला खाबो हम साल भर? तोर आँखी फूट गए ने रे, तोला ना दिखे? अच्छा भैया सुन तो, अगर ने मोर धान अगर मोला नोने के मन होही और घर में जाके सोए के मन होही, तो मैं कैसे करूँ बता तो? अच्छा। एक काम कर, ते अपन हाथ गोड़न ला काट ले और घर में चले जा और बताए दे कि मोर हाथ कट गइस कह के। मस्त आइडिया है। मर गया रे, मोर हाथ कट गए रे। अबे तोर हाथ कटिस हे तो मुंह से खून काहे निकलथे रे? का है ना भैया कि हाथ से निकले के जगह नहीं रह रहा है तो मुंह से खून निकलथे। अब मैं घर वक्त मोर घर के आही तो बताए देबे ना कि हाथ गलती से कट गइस कह के, या मत बताओ कि बिल्कुल हाँ जानबूझ के काटिस कह के ना। हाँ, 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 जा, जा, जा। तोर कारण बदनाम हो गेंव नोनी बाई ओ, तोर कारण बदनाम हो गेंव। कैसे रे? कैसे धान काटत काटत आए गए? कछु नहीं पापा, बा धान काटत रहूं ने, तो हाथ ला काट ला। इतने नाटक बना रे। एक काम कर, हित्या, एक चीज दिखात हूँ क्या? साले नहीं तो बाप एला सिखाए ला भिड़ी नहीं। हाँ पापा, बता। तो या देख या, ये सामान हमार पूरा लाए दा हो, तो कल से ने घर पेंट होना स्टार्ट होही और दिवाली की वीडियो बनने वाले है, ठीक है ना? समझ गए ने? पूरा जिम्मेदारी बेटा तोर ऊपर है, देख लूँ कसना करबे हर साल। हाँ पापा, ते फिकर मत कर, मैं अकेले कर लूँ। बिल्कुल इतना चकाचक करूँ जो ते भी देखत रही आबे। मोर ऊपर छोड़ दे, आज रात भर में मैंने अपन हाथ ला ठीक कर लूँ। तो संगवारी हो, सब झन ला जय जोहार। तो देखा भाई, वीडियो अगर अच्छा लगे होही तो लाइक से लेके कमेंट, शेयर जो करने हैं कर देहू, लेकिन वीडियो आगे तक वायरल होना चाहिए। अगर वीडियो में अगर कुछ चीज़ के प्रॉब्लम होत होही एडिटिंग में, डायलॉगन में, तो तुम मोला बता सकथा। और दिवाली वीडियो बहुत जल्द आने वाले है, कल से शूट होने वाले है दिवाली वीडियो। तो यार, सब कोई बिल्कुल बहुत ज़्यादा सपोर्ट और माया बनाए रखो, काहे कि दिवाली वीडियो में खर्चा भी बहुत ज़्यादा होइसे है ना। तो बिल्कुल अब तुम समझा, ठीक है। जय जोहार।